बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरत देसी दास्तान ॿियो। अॾ तिराछा आहुड़ा डूंगर खे ॾाका केम आह अजीब खे सिक मंझां साका पेई हीणीअ जी होत खे कूक वञी कन का मुंहिंजो वसु वाका ॿुधण कमु बरोच जो। आॾ तिराछा आहुड़ा डूंगर खे ॾाका वठी वर वाट थिया बर चढ़ी बांका पटिया पण फ़क़ीर जा चढ़ंदे चाढ़ाका हुयनि जीअ अंदरि जाका विया पुॼाए पंहिंजी। आॾ तिराछा आहुड़ा ॾाका डूंगर खे हुजे वण विंदुर जा मारींदा मूंखे हाड़ो हीणीअ खे लंघाएज लतीफ़ चए। आॾ तिराछा आहुड़ा डूंगर खे ॾारूं हींअरो हेरण पन जीअं फुटी थियो फारूं कंहिंखे ॾेखारियूं कोन्हे सौदागर सूर जो। आॾ तिराछा आहुड़ा विंदुर वराका वर हुब जंहिंखे होथ जो सा ॾूरींदी डूंगर पहुचाईं पर वर लुत्फ़ साण लतीफ़ चए। आॾ तिराछा आहुड़ा विंदुर वराका वाक उझायसि उठनि जन फोड़ाए फिराक पुनू परमल पाक वाहिद लॻ वरेज तूं। आॾ तिराछा आहुड़ा विंगा वर वाटुनि जहिड़ा जिगर बुकियूं आरीअ लाइ आटनि कसे कंवाटनि संभूड़ा सैयद चए। को डर न काती जंहिंसी टकर टाकियां जेको जबल लंघिया सो हैबत जो हाथी पिरनि जा पाती सा जड़ जीअरे न लहे। जड़ जीअरे जन सी मोए सी तन जे हित न होत पसंद से कंहिं पर केच पसंदियूं। जीअ जड़ जन सी से थिया होत करार रुआ ज़ारो ज़ार हाणे तन पिरियनि खे जबल मारे जख जो आॾो आरी चन खे तोणे लखनि लख त सभु लंघींदियसि सिकसी। जबल जेॾो ई आॾो आरी चन खे वठी वर वाट थिया बुरफत बिरोही रिञुनि में रोई पसां शाल पुनूअ खे जबल सुॼनि जाल आॾा आरी चन खे जबल सुॼनि जाल आॾा आरी चन खे हाड़े ॾूं हथु खणियो छपर मिड़ा छाल केची वेड़म काल तेथी डूंगर ॾोरियां पढ़ण पुरियाधी पब जा जाॾा जबल जित लुछे मुंद लतीफ़ चए ताकू पसियो तित हो त पहुचजे हित आव त ओझड़ न पवां। पढ़ण पुरियाधी पब जा जबल जित जाॾा तोॾनि जा तड़ भीड़ में खुपनि मखाॾा अचनि जे आॾा लख सवला लंघिया हिकु पाहुण ॿियो पटियूं टिया जबल उत जाॾा अॻियां अण सूहिन खे तंग पुछनि ताॾा जे मुठीअ मुंहं आॾा से टारज लख लतीफ़ चए। पढ़णनि कीन परूड़ियो पिथूं पेर थियाम सुमला यमूत फिया वला यहया अहिड़ा हाल संदाम कोझा किरत कियाम जीअं होतनि छॾियसि हब में वाई वींदियसि केच कही सेणनि साण सही भेनर आऊं जीअंदियसि तान जतन रे विहा कीअं माठ करे हेॾो सूर सही भेनर हिन भंभोर में सारिया कोन सही अॻियां आरीअ जाम जो सुॼे साथ सही सुबुह डूंगर ॾोरियां कंहिं पर राति रही। वल्लाहु अलम।